जांजगीर चांपा जिला म अवैध शराब के ऊपर ताबड़तोड़ कार्रवाई चलत हे। शिवरीनारायण के आसपास के इलाका म भारी मात्रा म लहान अउ कच्ची शराब ल जब्त करे गइस। शिवरीनारायण के ग्राम देवरी ले लगभग 400 किलो मउहा लहान नष्ट करे गइस। संगे संग 15 लीटर अवैध कच्ची शराब ल जब्त करे गइस। ये सिलसिला एही मेर नइ रुकिस। व्यापक कार्रवाई करत हुए शिवरीनारायण के ग्राम कमरीद ले लगभग 36,000 किलो मउहा लहान ल नष्ट करे गइस अउ 460 लीटर अवैध कच्ची शराब ल जब्त करे गइस। शिवरीनारायण वृत्त प्रभारी गौरव दुबे, चांपा वृत्त प्रभारी डीके प्रजापति अउ इंखर टीम ह एमा कार्रवाई करे हे, जेकर ले अपराधी मन के मन म भय के माहौल हे। आज हमन पहुंचे हन जांजगीर चांपा जिला के ग्राम पंचायत कमरीद म। जैसे कि आप मन ला बता दें कि ग्राम पंचायत कमरीद म अब तक के जांजगीर चांपा जिला के बड़का कच्चा मउहा शराब अभी अधिकारी मन के द्वारा पकड़े जात हे। आवा जानथन कि कतना कन मउहा दारू कच्चा शराब पकड़ा हे, ओकर विषय म ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे डीके सर। सर, आप नाम? मेरा नाम डीके प्रजापति है, मैं एक्साइज सब इंस्पेक्टर हूँ, सर्कल चांपा से, जांजगीर चांपा। सर, बताएंगे यहाँ कार्रवाई के दौरान कितना महुआ शराब पकड़ाया है? अभी हमारी कार्रवाई चल ही रही है। अभी देख रहे हैं आप, तालाब से पूरा लाहन निकल ही रहा है, आईडी हमको मिल ही रहा है। फिर भी अभी तक जो हमने कैलकुलेट किया है, 30,000 केजी लाहन, महुआ लाहन हमको मिला है इस तालाब से, और लगभग 430 लीटर के करीब आईडी मिला है कमरीद से, कमरीद के बांधा तालाब से। इसके अलावा हमने देवरी में भी आज कार्रवाई किया है सुबह, और वहाँ 400 केजी करीब लाहन मिला है और 15 लीटर करीब आईडी मिला है, मतलब इलीगल लिकर होता है जो कच्ची महुआ शराब जिसको कहते हैं। तो काफ़ी समय से शिकायत भी मिल रही थी कि ऐसी इन एरिया में ऐसा कच्ची महुआ का बहुत ज़्यादा, कहना चाहिए, अवैध कारोबार चल रहा है। तो माननीय कलेक्टर साहब श्री यशवंत कुमार के निर्देशन में और श्री विजय सेन शर्मा सर हैं जो हमारे सहायक आयुक्त आबकारी, उनके से मार्गदर्शन लेकर मैं डीके प्रजापति और अपने स्टाफ के साथ ही हमारे प्रभारी शिवरीनारायण से गौरव दुबे जी और हमारे हेड साहब हैं चांपा सर्कल से श्री कश्यप भैया और नगर सैनिक हैं आरती भारती, इन सब के सहयोग से, अब मेरे पूरे और स्टाफ भी हैं जो अभी कार्यवाही में लगे हुए हैं, इन सब के संयुक्त रूप से प्रयास से आज ये सफलता हमको मिली। अपन देख सकत हा कैमरा के माध्यम से कि यहाँ अभी भी कार्रवाई चलत हे और जैसे देख सकत हा अपन कि तालाब के, मैं कैमरामैन से अनुरोध कर रहा हूँ कि कैमरा ला तरिया कोती घुमाए और हंडा के तस्वीर और जो कच्चा महुआ शराब हे वो मन ला दिखाए के कोशिश करे, जेमा हमर न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन देखय।